एक बार और वो लोग से मेहनत कराई बेकरा बदना एक बार अपने अपने माई खाते हमनी के माई जौन हमनी के जन्म दिले दिया जौन माई हमनी के पोस पाल के इतना बढ़न के लिए ओकरा खाते एक बार हाथ अपना अपना मेहरारू खाते तने एक बैठा लीजिएगा देखा तो दीवानन को कमी ना बा सबको हूँ काटे चल गए बड़े साहब कि माथे मुकुटवा चमचम शोभे अरे नाक में शोभे नथिया कि तोहरे माटी से बने कि माई हमरो पर रखिहा अरे नयन पाँव पूजे ले तो हर पवन पाँव पूजे ले तो हर पवन दू शब्द माई खातिर जौन माई हमनी के पोसलस पल्लस और ये पूरा दुनिया देखौलस एक एगो शब्द माई शब्द जौन में पूरा दुनिया समाहित बा कि केहू अरे माई जैसन जग में कि केहू माई जैसन जग में अरे सहाय ना होई हो अरे सहाय ना होई ओ बाबूजी जौन अपना बेटा के एक कंधा पर बैठा के मेला घुमावे ले ओ माई जौन माई हमने के 9 महीना कोख में पल्लस पोसला अगर नौकी माई घर में आ जाती है तो लड़का सब भुला जाता रहे सब आजकल के जमाना खूब बा लेकिन माई माई है ममता माई है सागर अगर कहे को माई बिया 4 गो लड़का बाड़े से तो माई चारों बेटा के इतना निमन से पोस ले पाल ले लेकिन 4 गो लड़का बाड़े से लेकिन एगो माई बाबूजी अपना बुढ़ापा अवस्था में वृद्धाश्रम जाए के प्लान रहेला ना पोसा पावे ले वो 4 बेटा से 2 गो माई और बाबूजी कि केहू अरे माई जैसन जग में आखि सहाय ना होई आखेहू केतनो दुलारी बाकी माई ना होई कि नवरे महीनावा कोखिया में पलल आगे जाने के तने विपतिया के सहलू नुनवा चटनिया अपने खैलू हमरा के तू दूधवा पियवलू कि माई के दूधवा से नीक कवनो अरे मिठाई ना होई आखे तनो लागी बाकी ना होई तनो लागी बाकी ना आज हमने के ऐसन एगो फंक्शन में उपस्थित बानी की माई और बेटा के प्यार बाबूजी और एगो बेटा के प्यार एगो भाई एगो बहन के प्यार एगो भाई और एगो भाई के प्यार लेकिन आज दूर दूर से 61 गांव के तमाम माई के बेटा और माई लोग आदरणीय हमारे पाठक जी दूर दूर से आई सगरी फूल
एगो माला में पिरोवे के काम के लिए बनी आदड़ी पाठक जी। धन्यवाद रहे दिल से। हिरवा केसठ गांव में हमरा के आमंत्रित कैली, इतना प्यार हमरा के शायद कहीं मिली। और बाबू के माई कुछ ना कहली, कुछ ना रहे। बाबू कही के हमके बोलावे, मुझे कुछ खियावे, सगरो काम अकेले करे, हमके कुछ ना याद। आजकल के बेटा माई बाबूजी कद से घर में कहारत है, लेकिन आजकल के बेटा फेसबुक और व्हाट्सएप पर लागल बड़े। आई एगो कौन कौन वीडियो होता, सगरी वीडियो बनता। बोलू भैया लड़का पुष्पा राज बनता रहा, झुकेगा नहीं सा। बाबू कही के हमके बोलावे, घुटे घुटी खियावे, सगरो काम अकेले करे, हमके कुछ ना याद। माई के छोट आंचल, माई के पातर आंचल, जोना ने माई अपना बेटा के छिपा छिपा के 18 से 20 बरस तक पाल लेली। आखिर वो आंचल वो बेटा खातिर कौन कौन काम करेला। वो माई के बचना चली के हुके, वो माई के बचना चली के हुके बजाई ना होई, के कनो उलाई बाकी माई